पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाहं यलय् धार्मिक भ्रमण यानादीगु दु। वय्कलं सोमबाः यलय् धार्मिक भ्रमण यानादीगु खः। भ्रमणया झ्वलय् वय्कलं बगलामुखी, कुम्भेश्वर, हिरण्यवर्ण महाविहार, संकट देगः, भीमसेन देगः, कृष्ण देगः लगायतय् झायाः पुजा यानादीगु खः। अथे वय्कःयात कार्तिक दबुलिइ कार्तिक प्याखंया छुं छुं ब्व नं क्यंगु खः।